बस फटाका कोनो फोर। संगवारी हो, मैं वीडियो नहीं बनाना चाहत रहा हूँ, सही बतात हूँ मुद्दा में, लेकिन अब सब यूट्यूबर मन इतना अपन अपन राय, अपन अपन कमेंट रखा संगवारी हो, तो मैं भी अपन राय ला आप मन ला ये वीडियो के माध्यम से रखना चाहता हूँ। संगवारी हो, मुद्दा है अभी हाल फिलहाल में अगले महीना 10 अप्रैल को होने वाला रिलीज करण किरण दोनों भाई बहिनी, जेला अपन इतना सारा एल्बम में देखते हो संगवारी हो, एकर मन के पिक्चर आने वाले हैं मया बिना रहा नहीं जाए। तो संगवारी हो, पिक्चर से दिक्कत नहीं है, लेकिन पिक्चर के दिक्कत है कि संगवारी दोनों भाई बहिनी हा इश्क मोहब्बत फरमात नजर आही आप मन ला। तो सोच सकते हो संगवारी हो, भाई बहिनी के रिश्ता ल इस टाइप से होते हुए आप मन ह पिक्चर में एक कपल के रोल अदा करत हो, तो सोच सकते हो संगवारी हो किस प्रकार के हमर पब्लिक और जनता, हमर समाज ला मैसेज जाही। ये बात के ध्यान रखना रहिस हे मन ला, कपल मन ला, और ये पिक्चर से जुड़े हुए जितना भी स्टार कास्ट है या क्रू मेंबर है, जो भी संगवारी हो, एमे करण किरण की गलती नहीं है, एमे प्रोड्यूसर, एक्टर, डायरेक्टर सबो को बराबर गलती संगवारी हो। काबर कि हमर समाज में इस टाइप से पहली बार होथे कि भाई बहिनी हा एक लवर बन के भूमिका में दिखी संगवारी हो। तो बनाना तो नहीं चाहत संगवारी हो ऐसे वीडियो, लेकिन मोला बनाना लगत, काबर बहुत सारा कमेंट और बहुत सारा सब्सक्राइबर मन के हमर कमेंट आए कि संगवारी हो ये मामला में वीडियो बनाओ अपन भी। तो संगवारी हो देखथन का होथे, पिक्चर के विरोध होथे कि का होथे, काबर आजकल सोशल मीडिया में ट्रेंड में चलत हे हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में संगवारी हो, कई झन एकर फेवर में हे तो कई झन एकर विरोध करत हे। तो संगवारी हो ये सोशल मीडिया के ट्रेंड चलत हे। और रिलेशन कुछ भी हो सकत हे, चाहे भाई के हो सकत हे, बहन के हो सकत हे, कुछ भी हो सकत हे। ये चीज मतलब काम में ये चीज मायने नहीं रखे, सिर्फ काम के टाइम में काम ही मायने रखे। करण भाई, आप मन का बोलना चाहो? अब रही बात हमन दोनों भाई बहन ही काबा काम करथन, अगर ऐसे मतलब हमन जनता मन सोचत होही, तो मैं आप मन ला बहुत पहले के बात बतात हूँ, जो चीज अभी जनता ला पूरा हमन खुल के नहीं बता पा रहे हैं, बट अभी अब बताना चाहत हन, काबर कि मूवी आने वाला है। तो मैं पहले तो ये बोलना चाहता हूँ कि जो मोर परदादा रहिस हे, मोर परदादा अउ मोर दादा दोनों साथ में नाचा करे जाए। ओकर बाद मोर परदादा के उमर हो गिस, तो मोर दादा अउ मोर पापा ये दोनों डांस करे जाए। और लड़का लड़का नहीं, मोर पापा लड़की बने और मोर दादा ओकर हीरो बने, ऐसे करके मन नाचा करे। तो फिर मोर दादा के टाइम खत्म होइस, तो फिर मोर पापा मोर बड़े दीदी जो सुमन चौहान है, ओला सिखाइस। फिर ओकर साथ मोर किरण दीदी ला मतलब सिखा दिस। तो जो सुमन दीदी रहिस, वो लड़का बने और ये लड़की बने। एमन दोनों खातिर जब मैं बहुत छोटे रहेन, तो एमन दोनों ल देख के मोर शौक बढ़िस। तो अब सुमन दीदी के जो हमर बड़े दीदी, ओकर शादी वादी हो गिस, ओकर बाद हमन दोनों भाई बहन डीजे डांस कंपटीशन जो होथे, कंपटीशन गांव गांव में, वहाँ से स्टार्ट करे हन। तो अब साथ में डांस करत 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 हम केमिस्ट्री इतना अच्छा हो गए है कि अब मतलब एक दूसरे के साथ बहुत कंफर्ट, हमन कुछ भी कर सकत हन। मतलब ना, अब कुछ गाना चल जाही और ऐसे देखता हाँ, तो समझ जाता कि मैं का स्टेप करने वाला हूँ, फिर हम तुरंत पकड़ लेते हैं। ऐसे टाइप से केमिस्ट्री है। और ऐसे रिलेशन वाला कुछ बात नहीं है का, बाकी अगर ऐसे एक्टिंग में अगर देखथिस, रिश्ता नाता देखथिस, तो अमिताभ बच्चन अगर बहू तो मैं दिखाऊँ संगवारी हो, सोशल मीडिया में ट्रोलिंग होए के बाद का कहा दोनों भाई बहिनी हा अपन इंटरव्यू मन में, तेला आप मन वीडियो के माध्यम से दिखाऊँ संगवारी हो। तो वीडियो ला आप मन पूरा देखो और आप मन के का राय हे हमर संगवारी हो कमेंट करके लिख के बताओ हमन नीचे कमेंट बॉक्स में। तो संगवारी हो मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।